भारत में पाकिस्तान जी रहवासियुनि उणिवीह सालनि जी नारीअ खे हिकु भारती शहरीअ जी दिलि लॻाई वई आहे ऐं दिलि जो इहो ट्रांसप्लांट मुफ़्त में कयो वियो आहे आयशा ऐं संदसि घर भातियुनि पाकिस्तान में हिकु मुहिम बि हलाई जंहिं मां एतिरी रक़म जो बंदोबस्तु न थी جو हो जो हू इलाजु कराए सघनि हा पर आयशा ऐं संदसि माउ जो चवणु आहे त भारत जे जी डॉक्टरनि जेको कुझु संदनि लाइ कयो यकीन करण जो गुनाह आहे ऐं हाणे सुकून महसूसु करे रहिया आहिनि उणिवीह सालनि जी आयशा भारत में पैदा थी हुई ऐं हाणे हू पाकिस्तान जे शहर कराचीअ में रहंदी आहे आयशा दिलि जी बीमारीअ में मुबतला थी हुई ऐं भारत जे शहर चेन्नई इलाज लाइ वई हुई आयशा जे दिलि जे सबबु हू लाइफ सपोर्ट सिस्टम ते जेरी हुई दिलि दिल जे करे दिलि जो ट्रांसप्लांट थियण हो जंहिं ते पंजटीह लख रुपया ख़र्च ॿुधायो वियो हो इहो समूरो ख़र्च चेन्नई में, में मौजूदु ईश्वरयाम ट्रस्ट बर्दाश्त कयो इंस्टीट्यूट ऑफ हार्ट एंड लंग ट्रांसप्लांट जे डायरेक्टर डॉक्टर के आर बालाकृष्ण जो चवणु आहे त आयशा ख़ुशकिस्मत आहे जो फौरी दिलि जो अचो मिली वियो जॾहिं त परदे मां ईंदड़ माण्हुनि खे अज्ज़ो मिलणु ॾुखियो आहे आयशा دل جو जो अतियो दिल्ली रह जे रहिवासी سالن सालनि जे हिकु शख़्स कयो जेको दिमाग़ी तौर مردہ मुर्दा हो दिलि जे ट्रांसप्लांट खां पोइ आयशा वापसि पाकिस्तान अचे रही आहे ऐं हूअ फैशन डिज़ाइनर बणजण जी ख़्वाहिश रखे थी आयशा डॉक्टरनि जा थोरा मञींदे चयो सर्जरी खां पोइ बहितरु महसूसु रही आहियां मां में घरु वापसि वञी सघां थी वापसि पढ़ाई जारी रखणु चाहियां थी